निमन जमोरिन जोहार, जय मूल निवासी। नमन लूर कुड़िया नू पढ़ा बाचर कि भारत ओन्टे कृषि प्रधान देश हिके, भारत गाँवों का देश है, भारत विविधताओं का देश है। एन्ने बाच बाच नमन पढ़ा बाचर और आदिम नम्है दिमाग नू इन्ना गुटी उक्की रई। पहें नमन एन्ने मा पढ़ा बाचर, एन्ने मल तिंगियर कि भारत जाति प्रधान देश है, एन्ने मल पढ़ा बाचर। पहें जेतना भी ना भारत ता सामाजिक ढांचान एरा, एकअम हूँ कोड़ा नू कला केरा, भारत ता जे सामाजिक ढांचा रई मला, आद पूरे के पूरे जाति व्यवस्था नू आद चलरआ लगी। और जाति व्यवस्था ही चलते भारत नू दुनिया भर ही समस्या, मने रकम ही समस्या पैदा मंजकी केरकी रई। समस्या ती गा ओर्मा आलर लड़आ लगनर। आदिवासीर निंग्है धार्मिक सेग्रीगेशन, धार्मिक रूप ती धर्मांतरण ही लड़ाई लड़आ लगनर, विस्थापन ही लड़ाई लड़आ लगनर, अवैध कब्जा ही विरोध नू लड़ाई लड़आ लगनर, जंगल जमीन नन बछाबआ गे लड़ाई लड़आ लगनर, और मने रकम ही सांस्कृतिक लड़ाई लड़आ लगनर। बाकी आलर हूँ अपना अधिकार नन बछाबआ गे, अपना मान सम्मान नन बछाबआ गे लड़आ लगनर। आधर भूखमरी ती लड़आ लगनर, आधर गरीबी ती लड़आ लगनर, बेरोजगारी ती लड़आ लगनर, असमानता ती लड़आ लगनर। ने तहें अलग-अलग चीज, अलग-अलग समस्या ती लड़आ लगनर। आपराधिक रिपोर्ट हूँ बढ़रआ लगी। का भारत नू जितना भी नम्है गुसन अक्कुन एरोत होले जे अपराध रेट बढ़रआ ली मला, आद हूँ अत्तु ती आलर लड़आ लगनर, मतलब कि अन्याय अत्याचार जे मना लगी मला, अत्तु ती हूँ लड़आ लगनर आलर। पहें जितना भी अन्याय और अत्याचार ननू आलर, जितना भी अपने आप नन जाति ती श्रेष्ठ, अपने आप नन बहुत ऊंचा समझरनर, भले आर अनपढ़ रओर, लूर हूँ मल्ला आर गे, अन्नु हूँ आर अपने आप नन बहुत कोहाँ समझरनर। लेकिन नीम एरा लगदर कि जितना भी समस्या नम्है भारत नू पैदा मंजकी रई मला, इबड़ा जमा समस्यान पैदा नन्तर की केरकी रई। और इबड़ा जमा समस्या टोटल अगर नाम बढ़िया ती स्टडी ननोत होले नमा गे पता लगी कि ईद जितना भी समस्या रई मला, अन्नु पीड़ित जे आलर रअनर मला, आर जमोर बग्गे ती बग्गे आलर पीड़ित रअनर, आर निचली जाति ता आलर रअनर। ऊंची जाति ता आलर गा इबड़ा समस्या ती बहुत पीड़ित मल्लर। तो इबड़ा जमा जे समस्या पैदा मंजकी रई और समस्या मइय्याँ नाम कत्था कमआ लगदत, लेकिन समस्या पैदा ननूर मइय्याँ, समस्या पैदा ननू सिस्टम मइय्याँ नाम कभी भी आ व्यवस्था मइय्याँ कत्था मा कमदत। और बहुत सारा एन्ने संगठन रई एकदा कि समस्या ही विरोध नू गा लड़आ लगी, लेकिन समस्या पैदा नन्ना मत का सिस्टम ही खिलाफ नू आद कभी भी बई है मला। एकमात्र ओन्टे संगठन रई एकदन कि बामसेफ बअनर, आद टोटल निंग्है पूरे के पूरे आद व्यवस्था परिवर्तन गे लड़ाई लड़आ लगी और आद व्यवस्थान तेंगा लगी हूँ, आलारिन समझा लगी हूँ। तो आ मुताबिक एन इन्ना ग्रोक ती एन सवाल नंजकन कि जे भारत नू जाति व्यवस्था रई मला, एकदा कि दुनिया भर ही समस्यान पैदा नंजकी रई, जाति व्यवस्था ही चलते मने रकम ही समस्या पैदा मंजकी रई। तो एन्दरा एन्दरा समस्या पैदा मंजकी रई, अदिन एन ग्रोक नन इन्ना मेंजका रअदन। तो अदिन एन सवाल नंजकन कि जाति व्यवस्था ही चलते भारत नू एन्दरा एन्दरा समस्या पैदा मंजकी रई, अदिन कटिक तेंगा तो नीन। ख़ने ग्रोक एन्दरा तेंगा लगी, अदिन एन निमन एन इसन अक्कुन एदोन और मेन्तोन एन। तो अदिन एन पढ़ादन एन्दरा मेन्तादन निमन एन और ग्रोक एन्दरा एन्दरा जवाब चिआ लगी, अदिन नीम दव लेखे मेनके और जाति व्यवस्था एका धरम ही चलते पैदा मंजकी रई और एका धरम अक्कुन जाति व्यवस्था नू इज्जकी रई और जाति व्यवस्था नू उर्मी उल्ला बछाबआ गे और अदिन पालन पोषण नना गे, परदआ गे, अदिन प्रचार नना गे आद प्रयास नन्ते रई। और जाति व्यवस्था मनु आलर अगर दूसरा दूसरा धरम नू करोर होले आ धरम नू हूँ आर जाति निकिम होअनर की कानर अदी गे बाकी जितना भी धरम नू जाति मल्ला वास्तव नू अन्नु हूँ आर जाति व्यवस्था ही मुताबिक आर आचरण नन्नर, व्यवहार नन्नर। अदिन नीम दव लेखे मेनके एन ग्रोक नने सवाल नंजका रअदन और आ सवाल नंजका रअदन आद एन्दरा एन्दरा जवाब चिआ लगी अदिन नीम बढ़िया ती मेनके। भारत में जाति व्यवस्था के कारण कौन-कौन सी समस्याएं पैदा हुई हैं? भारत में जाति व्यवस्था एक प्राचीन सामाजिक संरचना है, जो वर्ण और जाति पर आधारित है। यह व्यवस्था मूल रूप से हिंदू धर्म से जुड़ी हुई है, लेकिन आज यह सभी धर्मों और समुदायों में फैली हुई है। हालांकि भारत के संविधान में जाति आधारित भेदभाव को अवैध घोषित किया गया है और आरक्षण जैसी नीतियां लागू की गई हैं, फिर भी यह व्यवस्था विभिन्न सामाजिक, आर्थिक और राजनीतिक समस्याओं का कारण बनी हुई है। नीचे मैं कुछ समस्याओं का वर्णन कर रहा हूं, जो विभिन्न अध्ययनों और रिपोर्टों से उभरकर सामने आती हैं। पहला, सामाजिक असमानता और भेदभाव। जाति व्यवस्था जन्म के आधार पर लोगों को ऊपरी और निचली जातियों में विभाजित करती है, जिससे दलितों, पूर्व में अछूत कहे जाने वाले, और आदिवासियों को सामाजिक बहिष्कार का सामना करना पड़ता है। इससे गांव में अलग-अलग मोहल्ले, पानी के स्रोत और मंदिरों तक पहुंच में प्रतिबंध लग जाते हैं। उदाहरण के लिए, कई गांवों में दलितों को ऊपरी जातियों के इलाके में बिजली, स्वच्छता और पानी की सुविधाएं नहीं मिलती। यह भेदभाव लोगों के सामाजिक जीवन को प्रभावित करता है, जैसे दोस्ती, पड़ोसी बनाना या सामाजिक कार्यक्रमों में भागीदारी। अधिकांश भारतीय अपने करीबी दोस्तों को अपनी ही जाति से चुनते हैं और अंतरजातीय विवाह को रोकने की कोशिश की जाती है। दूसरा, हिंसा और अत्याचार। जाति व्यवस्था से उत्पन्न हिंसा एक बड़ी समस्या है, जिसमें लिंचिंग, बलात्कार, हत्या और सामूहिक अत्याचार शामिल है। दलितों और आदिवासियों के खिलाफ सालाना 50,000 से अधिक मामले दर्ज होते हैं, लेकिन न्याय की पहुंच सीमित होती है। उदाहरण के लिए, दलितों के अधिकारों की मांग या छोटी-छोटी बातों जैसे घड़ी पहनना या मोबाइल रिंगटोन पर ऊपरी जातियां हिंसा का सहारा लेती हैं। दलित महिलाएं विशेष रूप से असुरक्षित हैं, क्योंकि वे जाति और लिंग दोनों आधार पर भेदभाव का शिकार होती हैं, जिससे यौन हिंसा के मामले बढ़ते हैं। तीसरा, आर्थिक असमानता और गरीबी। निचली जातियों को शिक्षा, रोजगार और स्वास्थ्य सेवाओं तक पहुंच में कमी होती है, जिससे गरीबी का चक्र चलता रहता है। दलितों और आदिवासियों में गरीबी दर ऊपरी जातियों की तुलना में बहुत अधिक है, लगभग 34 से 44%। वे अक्सर बंधुआ मजदूरी या कम वेतन वाले कामों जैसे सफाई में फंस जाते हैं और भूमि स्वामित्व से वंचित रहते हैं। जाति व्यवस्था मेरिटोक्रेसी को बाधित करती है, जिससे अर्थव्यवस्था में कुशलता कम होती है और राष्ट्रीय विकास प्रभावित होता है। हालांकि आर्थिक उदारीकरण ने कुछ दलित उद्यमियों को मौका दिया है, लेकिन कुल मिलाकर यह व्यवस्था प्रतिभा के उपयोग को रोकती है। चौथा, शिक्षा और स्वास्थ्य में बाधाएं। शिक्षा में जाति भेदभाव से दलित छात्रों को अलगाव और शारीरिक दंड का सामना करना पड़ता है। आरक्षण नीति से कुछ लाभ हुआ है, लेकिन गरीब ऊपरी जातियों को इससे नुकसान होता है और कुल मिलाकर शिक्षा की गुणवत्ता प्रभावित होती है। स्वास्थ्य के मामले में दलितों को सेवाओं से वंचित किया जाता है, जिससे जीवन प्रत्याशा, शिशु मृत्यु दर और संक्रामक रोगों में असमानता बढ़ती है। पांचवां, राजनीतिक और सांस्कृतिक प्रभाव। जाति राजनीति को प्रभावित करती है, जहां वोट बैंक के आधार पर नीतियां बनती हैं, जिससे राष्ट्रीय एकता कमजोर होती है। यह प्रथा सामाजिक संघर्ष और विदेशी निवेश को भी प्रभावित करती है। मानसिक स्तर पर निचली जातियों में आत्मसम्मान की कमी, चिंता और महत्वाकांक्षा को कमी आती है। कुल मिलाकर जाति व्यवस्था समानता, न्याय और प्रगति में बाधक है। हालांकि सुधारवादी जैसे ज्योतिबा फूले और डॉक्टर तो नीम मेंजकर कि ग्रोक एन्दरा जवाब चिच्चा। आद हुरमिन ती पहले बाचा कि जाति व्यवस्था हिन्दू धरम ही अंग हिके। हिन्दू धरम मतलब ब्राह्मण धरम। तो ब्राह्मण धरम आद सिर्फ ब्राह्मणर ही धरम हिके और बाकी आलर ही धरम मल्ली। आर ही जे धरम शास्त्र नाम एरोत होले नू टोटल जाति व्यवस्था ही बात नन्तर की रई और जाति व्यवस्था नू एकासे उज्जना ओक्कना रई, एकासे व्यवहार नन्ना रई, नेखय गने ओक्कना रई, नेखय गने ओन्ना मोखना रई, नेखय गने संगे लग्गना रई, नेखय गने एकासे व्यवहार नन्ना रई। अदिन टोटल निंग्है जे कि ब्राह्मणिकल जे ग्रंथ रई मला, आद टोटल जाति व्यवस्था ही कत्था कमी और जाति व्यवस्था नू एकासे उज्जना ओक्कना रई, अदी कत्था कमी। औंगेम ईद जाति व्यवस्था ब्राह्मणवादी धरम, मतलब कि हिन्दू धरम ही ओन्टे हिस्सा हिके और जाति व्यवस्था मल रओ होले हिन्दू धरम खेओ कालो। और बातार की रई कि ई व्यवस्था नू जेतना भी आलर रहचर आर अक्कुन इस्लाम नू केरका रअनर, चाहे तो ईसाइयत नू केरका रअनर, आर जाति व्यवस्था ही जे मार रई मला, जाति व्यवस्था ही जे नुकसान रई, हानिकारक रई, अदी ती बछरआ गे जाति व्यवस्था दिकिम उर्मी अधिकार हक नन उर्मिन खतम नंजकी चिचकी रई। अत्तु ती बछरआ गे मार ईसाई बंचर केरर, चाहे तो इस्लाम धरम नू केरका रअनर। अन्नु अक्कुन जातिवादी आलर अबड़ारिन हूँ अम्बा लगनर, लेकिन आर हूँ जाति व्यवस्थान अम्बर की अन्नु केरर, अन्नु हूँ आर ही जातिवादी व्यवहार कुटी खतम मा मना लगी। तो निमा गे ग्रोक ही जवाब एकासे लग्गिया, अदिन नीम मानिम कमेंट नू लिखा ओंगदर और एंगन तेंगा ओंगदर। तो निमन वीडियो एरा गे जमारिन और होनेन जोहार अरा धइन बअदन ओर्मारिन जय मूल निवासी।